एगो गाना हम गायम के जवाब यहाँ के गायम कमेंट करके रौरा ला बताम लोग कि सबसे अच्छा गाना के भइल तो है। सुनावा पहले तू, ओकरा बाद हम सुनाओ तनी। उता साया साड़ी फोरले बाझो पोटिए के कौन हो? आ देवरा मोरले बान नदी के पटकिए के भौजी के ऐसन मार मरलस की रह गइल लइका आ गौआ के सब लोग पूछे भइल हइका आ उ त दाँते गाल धइलस लपकिए के आ देवरा मरले बान नदी के पटकिए के। इधर साली के चक्कर में रहता। अच्छा तो तू सुनाइए का जवाब। तो सुनो। दाल भात पमांगे लिया चार साली जी, अनई हरवे में खोजेली भातार साली जी, अनई हरवे में खोजेली भातार साली जी। जवान कालई कवन के देली खाली भाव हो, सब बूढ़वन के दिल पर देले बाड़ी घाव हो, आ जहे तहे लगा देली बाजार साली जी, अनई हरवे में खोजेली भातार साली जी।